टंडवाला यारबुकेरा रोड जे अली टाउन जे रहवासिन अकबर मंगले चो, अब्दुल वकील खासकेली, अली जान थेबो, इमरान चौहान, शहबाज वल्द, अली गुल खासकेली जिन सिंध प्रेस क्लब पहुंची दाहियो त आला टाउन जे बिल्डर प्रदीप दीवान असां सां ज़ुल्म कयो आहे। असांखे रजिस्ट्रियूं बि मिलियल आहिनि, पर हुननि जो स्कीम तहत असांखे लाइट, गैस, रोड ऐं ड्रेनेज जो सिस्टम कराए ॾींदसि 6 महीननि जे अंदरि, पर अफ़सोस 4 साल थी चुका आहिनि, का बि सहूलियत मुयसरु नाहे। लाइट, गैस, ड्रेनेज ऐं ॿियनि ज़रूरी सहूलियतुनि खां बग़ैर असांखे वॾी मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि। असां फैमिलियुनि सां गॾु रहूं था, लाइट न हुजण करे सख़्तु परेशानियुनि खे मुंहुं ॾियणो थो पवे। अली टाउन जे रहवासियुनि चीफ जस्टिस हाई कोर्ट सिंध ॿियनि वसवारनि खां नोटिस वठण जो मुतालबो कंदे चयो त प्रदीप कुमार दीवान खां असांखे असांजा बुनियादी हक़ ॾियारिया वञनि, ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।